ॐ दुर्गायै नमः पादौ पूजयामि। ॐ गिरिजायै नमः गुल्हौ पूजयामि। ॐ अपर्णायै नमः जानुनी पूजयामि। ॐ हरप्रियायै नमः ऊरु पूजयामि। ॐ पार्वत्यै नमः कटिं पूजयामि। ॐ आर्यायै नमः नाभिं पूजयामि। ॐ जगन्मात्रे नमः उदरं पूजयामि। ॐ मङ्गलायै नमः कुक्षिं पूजयामि। ॐ शिवायै नमः हृदयं पूजयामि। ॐ महेश्वर्यै नमः कण्ठं पूजयामि। ॐ विश्ववन्द्यायै नमः स्कन्दौ पूजयामि। ॐ काल्यै नमः बाहू पूजयामि। ॐ आद्यायै नमः हस्तौ पूजयामि। ॐ वरदायै नमः मुखं पूजयामि। ॐ सुवान्यै नमः नासिकां पूजयामि। ॐ कमलाक्षै नमः नेत्रे पूजयामि। ॐ अम्बिकायै नमः शिरः पूजयामि। ॐ पारादेव्यै नमः सर्वाण्यङ्गानि पूजयामि।